पावर स्टार पवन सिंह के म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु सिंह के बारे में आज बात हुई। हम बता दी रहुआ सबके कि रहुआ लोग के पता हुई कि प्रियांशु सिंह जब भी म्यूजिक करेला पावर स्टार पवन सिंह के तो एकदम धमाल कमाल मचावेला। खाली प्रियांशु सिंह के म्यूजिक पावर स्टार पवन सिंह के आवाज में ही ना बल्कि भोजपुरी के जितना लगभग स्टार वालों सब लोग के गाना बाजेला। हम बात करतनी आज प्रियांशु सिंह के एगो फोटो वायरल हो रहा बा जवना के बारे में भोजपुरी इंडस्ट्री में बड़ा तेजी से कुल सब लोग अपन प्रतिक्रिया रखता। केहू कहता कि का ह, केहू कहता कुछ और, केहू कहता कुछ और। लेकिन वीडियो में बनल रही एक एक बात हम रउआ लोग के बताएं। हम बता दी कि रउआ सबके पता हुई कि प्रियांशु सिंह आजकल पूरा एकदम बनल रहा तरह सोशल मीडिया पर हमेशा इनकर हर तरह से विवाद होके चाहे कोनो प्रकार के गाना बजाना होके। बता दी कि इंस्टा पर एगो फोटो तेजी से वायरल हो रहा बा एगो इनकरा गर्लफ्रेंड के बारे में, जौन की प्रियांशु सिंह के गर्लफ्रेंड सारा लोग कहता कि प्रियांशु सिंह के गर्लफ्रेंड है। हम बता दी कि एगो पोस्ट फोटो रउआ सब देखले ओकब थंबनेल पर, जौन की एगो श्वेता झा एगो रील क्रिएटर है, रील क्रिएटर ही कह सकतनी काहे कि इंस्टा पर उनको रील आवेला। वही रील क्रिएटर के संगे पूरा चर्चा बा भोजपुरी इंडस्ट्री में कि उ जौन श्वेता झा रील क्रिएटर बाड़ी उ प्रियांशु सिंह के गर्लफ्रेंड है। तो गर्लफ्रेंड है एमे मतलब जितना भी सारा लोग अपन प्रतिक्रिया रखले बा, वीडियो बनैले बा, चाहे फोटो के माध्यम से वायरल भइल बा तो पता चलता। हम बता दी कि एमे अभी कोनो प्रकार के उ तरीका से सबूत नहीं मिलल जवना से परफेक्ट कहल जा सके कि ना ई गर्लफ्रेंड इनकर है। लेकिन अनुमान लगा सकता आदमी कि वीडियो में हरकत देख के, चाहे वीडियो बहुत प्रकार के सब जगह पर्सनल टाइप के वीडियो बना के इस सबसे पता चलता कि प्रियांशु सिंह के गर्लफ्रेंड है। लेकिन रउआ सब का सोच रहा बनी कि ई प्रियांशु सिंह के गर्लफ्रेंड है, जरूर रउआ लोग बताएं। लेकिन हम बता दी कि हमेशा चर्चा में रहे वाला प्रियांशु सिंह पावर स्टार पवन सिंह के लगभग पर्सनल म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु सिंह के बारे में बात होत रहा। प्रियांशु सिंह के गर्लफ्रेंड के बारे में बात होत रहा। बहुत तरह के सब लोग कहला, केहू कहला इनकरा से, केहू कहला उनकरा से। लेकिन रउआ सब बताई कि का प्रियांशु सिंह के गर्लफ्रेंड है कि के है। रउआ सब आपन प्रतिक्रिया जौन बा कमेंट बॉक्स में जरूर बताएं। प्रियांशु सिंह म्यूजिक डायरेक्टर भोजपुरी इंडस्ट्री के बहुत ही सफल म्यूजिक डायरेक्टर हुआ। जब भी कुछ गाना बजाना करेले, म्यूजिक करेले तो कुछ अच्छा करेले, कुछ अलग करेले। तो रउआ सब का सोचता नहीं ये फोटो के माध्यम से रउआ लोग कमेंट करके जरूर बताएं। वीडियो के खूब ज्यादा शेयर करी, लाइक करी, चैनल के सब्सक्राइब करी। मिलता नहीं अगला वीडियो में।